बताव नतिया के बेटा अतना ना हमरा के हम जाके रखले बाटे दिन रात पियता अतना ओकरा के सिखाव तनी समझाव तनी एगो से दूगो भइल दूगो से तीन गो एगो लइका भइल कम से कम अबो से अपन रहन ढंग सहूर बना के रख। हाँ जैसे ने बाप महतारी करी वैसे ना बेटा बेटी पर फर्क पड़ी। अब भूख लागल बा अरे बच्चा हम का करी हमरा के तो ऐसा मजबूर करके रखले बा ना कि एगो लइका हो गल ना मुँहले बनता ना जियले बनता कुछ बुझाते नहीं खे का हो कुछ दे देना कुछ दे देना। अच्छा ई बताओ जा ई कौन तो हम लोग रोजगार बनैले बाड़ू जा ई नया धंधा चालू हो गइल बा ना। देखो हम धंधा नहीं खोल ले बस हम अपना मरद से मजबूर बानी नतिया का बेटा अतना न पियता अतना बस एगो अपने लइका खातिर हम जिंदा बानी न कहिया मर गइल लती एतना सजल धजल बाड़ू जना त कोनो अमीर घर के लड़की हो का करी मरद बा त सजही के न पड़ी मतलब राण मुस्मात लड़का तार हो लड़का तार सुंदर बा हो कैसे तो कहल जाला कि जैसन माई बाप करेला वैसन बेटा बेटी पे फर्क पड़ेला दे देना भैया। देखो अबे तो हमारे घरे कोई बा ना अब परोसो देखो घर ही छोड़ देले बनी हम कुछ होखे तो लिया के दे द बस तनी मनी बबो के कुछ खाए पिए के दे दे बना तो बहुत तोहर भगवान भला करिया तोहार। देखो तारा के तो देख के ना बाकी बबुआ के देख के बड़ा मोह लागता बताओ आ तार बाबू माई बियाह करे से पहले ना पूछल हो कि लड़का कैसन बा कैसन नहीं खे। अरे अब का बताई जौन किस्मत में लिखल रहेला तवन होइए के रहेला। हाँ यो बतिया ठीके कहत और ये दुआरी जाए के बा भैया दे देना कुछ देवे के बता। रुक जा तब देखो तनी घर में भैया तनी जल्दी है लो जा बाकी कुल रोजगार ठीक नहीं खे हो कुछ खाए पिए के नहीं खे तनी बबुआ के दे दे। देखो खाए पिए के कुछ बा ना न जौन खाना दाना रहता तो सब कोई खा पी के अपन अपन काम पर गई। अब हम वही घरे रही ना तो बताओ सरवा ऐसनो जिंदगी बाहू बेचारी केतना सुंदर बिया। हम नमकीन बिस्कुट अबे पैसा मांगत मांगत खरीद दे ठीक बटे अगर कोई कहीं से मिल जाए तो ठीक बा बबुआ तेज का भूख नहीं खेना लगल चलो का करी जहाँ जाता नहीं आदमी चार गो सुना देता कि हलसन बाड़ू हाय अब मांगे निकलल बाड़ू का करी गरीबी जवन ना करा दे ए भैया कहीं 2-4 रुपया कुछ बात देना दो 2-4 रुपया। हाँ पैसा मांगत अब अरे कुछ मतलब कि अच्छा रुक का करूँ पैसा बताओ वो मांगो तनी कि तनी पैसा रही तो बबा के कुछ खरीद के खियैती। जैसे हमार लइका भी हो तो हमारा लइका लेखन बा ना बुआ पापा कहन ठीक बा ल तब ल बिस्कुट खा लिया तू ठीक बा भैया जा जेकरा दुआरी ना जाए के ओकर दुआरी आज हम देखतनी आए उतना हम अपनी बाप महतारी की कपारे पर बोझ रही तो भले हम नटई दाब के मुँह दिले रहतन जा हर दिन तो ना देखले रहती आ बेटा कोई लोग कतो नहीं खेना सब अपना अपना घर में बांटे बताओ घाम में बता से मैं अपने तो मरत नहीं हेती चूँकि लड़कों के लेके रुक बबुआ ए दीदी आ कोई बाजी कोहनी भैया कुछ दे ना दो गेहूं चाउर आटा पिसान कुछ होखे तो देखला से तो तू भिखारी नहीं खुलात हो लागत कहीं महाराजा घर के हऊ। अरे अब हतना बड़ बात बोल दी हला ओइसन घर में हमरा रहे के औकातो नहीं खे। बड़ बात नहीं बोलत हो तार वेशभूषा से लागता कहीं के परी ना न हऊ। ए भैया देवे के बता दो नहीं तो बोल दम चल जब दूसरा ना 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 देव कहे ना हो आइल बड़ू पूरा मेहनत से तो देव जरूर का चाहे कुछ दे दा भैया कुछ होखे तो जवानी तोहरा। अच्छा ठीक बा रुक जल लेके आवत हैं। ठीक बा बैठ बबुआ जाए तो नतिया के बेटा नहीं खे पूछत तो हम अभी जिंदा बानी ना मरल नहीं। हाँ ठीक बा लो हई हाँ कहत रहनी है ना भैया। हाँ बैठ ना हाँ बोला दे देना भैया कुछ खाए खातिर।
खाना और आगुल बा अभी खाना बनता 10 मिनट रुका जाता खाना मिल जाई तब ले 10 दुआरी हम चल जाइब ना। हाँ तो जा 10 दुआरी देखा ओनिए फायदा हो जी खाना का खइबू हता नहीं चल बेटा जा अरे भाई जा कोई गो आवत रहते जब परेशान करत रहते जब ना खोलब केवड़ी तोरा कुकुरन का हाल भइल बा हमार जे के कुछ ना कहे के उहो कह देता बस हमारा मरद की वजह से उ ठीक रहता तो आज कोई हमरा के कुछ कह के ना निकल जाई जब ना सुने के तवन सुनत नहीं दियो जा जा दियो कोई बा के बाजी ए दीदी कौन दुआर पर हाला करता हो हाँ मैं आई भैया का हो कहनी कि कुछ ना जौने होके तौने दे दिन आटा पिसान गेहूँ मांगे वाला है हम। अच्छा भीख मांगे वाली हड़ू ई मुर्द तारा लाज नहीं लागत हो हिती खुन लइका लेके भीख मांगत हड़ू दुआरी दुआरी कोनो काम धंधा कर तू तो 2-4 पैसा के कामो होखी। अब का बताई भैया तोहरा ले अपने घर के दुख सुनब तो तोहरो माथा घर में हो जाई ऐसे बढ़िया मत सुना तो ठीक रही। लइका के पापा का करेलन लइका के पापा घर ही रहे ना ना बच्चा हाँ तार पापा का करेलन घरे घरे रहलन मम्मी के पैसा कमा के ना देलन हमारे पापा पे कर मम्मी के पैसे ना दे बोलन अच्छा तार पापा पिया करलन मम्मी के पैसा ना देलन ना मम्मी के खूबी मारे लो तारा से तो तेज तार लइकावे बा चल ना अंदर बा तारा का कुल चीज मिली। अरे भैया देवे के बताओ ना नहीं देवे के तो ना बता देना हम चल जाए दूसर दुआरी काहे इतना हमरा के तबे से झमेला में फंसैले बड़ा। अब देख माने तारा का हम झमेला में फंसैले बनी अंदरवा चलबू तबे ना मिली कि हे जगह में लिया के दे दी अब जवन तू ना सोचल होखबू ना तवन चीज हम तारा के देम। हमरा के ढेर कुछ ना चाहिए हमरा के बस चावरे गेहूं आटा पिसान कुछ होखे त लिया के दे द और कुछ का लालच हमरा नहीं थे। हाँ तो अंदर चल दे तनी आव ई जना दे सकेलो गजब भलबा माने ठीक बा आव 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 ए भैया लेट होई हमरा के ठीक बाटे तब जाए द। अरे भीखा तो दिएबे करी टेंशन मत ला बैठ तू ही बैठ भाई बैठ ना ठीक बाटे बैठ एगो बात कही खिसेबू ना ना बोला देखो हमरो मेहरारू न ढेर दिन हो गइल और नैहर से न इस जगह आवे के नाव नहीं खेले एगो काम कर हमार घर ही रह जा। ई का कहत हो तू देखो तो न हाथाना बिल्डिंग बा न एकरा में केहू रही वाला नहीं खे भैया हम मांगे खाए वाली आ तोहार मेहरारू का हम महल में करानी तो कहत रही कुछ हो बात दे देना तो कहत हम दूसर दुआर देखी। अच्छा ये बताओ दिन भर में तारा कितना मिल जाला मिल जाला उ 1-1.5 किलो 1-1.5 किलो तो 1-1.5 किलो में कैसे तार गुजर बसर होई हमारा कहाँ रहबू तो बढ़िया से खइबू पियबू कपड़ा लता पहिरबू संगे संगे लइको पोसा जाई कम से कम अपना बारे में ना तो लइकवा के बारे में सोच। ठीक बा कोनो बात नहीं खे आज दिन खराब बा त काल ठीक आई भगवाने हम दिन आज ना त काल पलटबे करी। हाँ तो रहबू ना हमरा कहाँ तब ना भैया ठीक बा हमरा मेरी मर्दी। मर्द हिमलाई लो यहाँ ना जाए तो कोनो उठा के कहीं फेंक फाक दिया सब मुआ हुआ दिया सब उनका के ठीक बा माने मरद तारा के भीख मंगवावता लेकिन तब मरद के बारे में सोचत तड़ू ना कोनो बात नहीं के कैसे तो कह देला कि एगो मेहरारू खातिर ओकर मर्दे भगवान होला तो कैसे न पिया कड़ बात उहे ना हमरा कामे आज ना त काल आई। तहार भगवान तारा संगे का करत तड़न तारा खुद अंजादा नहीं खे हिते किराना भर के लइका लेके भीख मांगत तड़ू आ कहतन कि हमर घर ही रह जाओ तो नकारा तड़ू लेट होता देवे के बता के कुछ हो। अरे हम तो बहुत कुछ देम तारा लेवे के बुधिए नहीं के सुना ना हम बहुत कुछ देम तारा लेवे के बुधिए नहीं खे ना हमरा के कुछ ना चाहिए बस हमरा के चाउर गेहूं चाहिए हां हो तनी दे द चाउरा गहूँ पर खुश बड़ू ना चलो ठीक है बतब रुका लेके आओ तनी चाउरा गहूँ तनी जल्दी रहे चाचा बाबू रे बैठ लेके आओ तनी बैठा तनी भैया जल्दी है एकदम आ गई नी ल जब तू भीछे पर खुश बड़ू तो ल भाई चाउर तारा के बढ़िया बात सिखावल जाता न
तो बेकार लागता कहतनी कि रह जा हो जे कनी तनी 2-4-10 रुपया हो खेते बबुआ खेते तना। अरे 2-4-10 रुपया का हम तो मैं धने में तारा के देतनी लेकिन तार लेवे के बुद्धिए नहीं खे। अगर यदि हमारा घरे रहतू तो है मैं धन के मालिक तू ही ना रहतू। चलो अब गजब मेहरा रुबिया रे भैया हाथाना संपत ओकरा के देतनी तो नहीं खेले आ पा भर चाउर लेवे खातिर न खूब धधाइल बिया जा ठीके कहलहु ना रहलहु त न तो वो आई मौगी न त गाड़ी देवे लागी कि के जन कवना के रख लेले बड़न।